पते नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मंगलं येषां हृदयस्थो भगवन् मंगलायतनो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपतेन्ते स्वामी लाभस्तेषां जस्तेषां कुतस्तेषां पराजयो येषां विन्ध्यवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो श्रीविद्योभूते नीतिर्मतिर्ममा अनन्या चिन्तनो यतनो मां ये जना प्रपास्ते तेषां नित्या विमुक्तानां योगश्रम स्मर्ते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तजं नित्यं व्रजामि शरणं हरे सर्वेषारम्भकारेषु दृष्टो भुवनेश्वरः दिशिन्नासिद्ध्यं ब्रह्मोसानजनार्दना विश्वे संवादमं तुण्डे दण्डपाणि च भैरवं वन्दे काशी गवां गङ्गां भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटे समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।